संग संग मैया जी गौरा के बोलाई बाबा रौरा के बोलाई बाबा रौरा के विचार करी ऐसा चीज बा धुन ऐसा चीज बा जहाँ लग जाई ओइला सेट कर जाई तनी बता दी तो सबसे निक का लागेला गणेश जी के कौन चीज बढ़िया लागेला कौन चीज लड्डू बड़ी निक लागेला कि पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा आ लड्डू के भोग लगे संत करे सेवा कि पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा अरे वह संगे संगे मैया जी गौरा के संगे संगे मैया जी गौरा भक्तन के बाबा किरवा के बोलाई हम देवता पे ठाई ए दोनों नायक जो उसूरी में आई कहानी की उसूरी में रो आ जाए उसूरी में आई इस सती माई के दरबार में 24 घंटा भगवान के नाम के जाप भइल बा आया के मंगल के बरसात करी ए भैया तने चले यही कोना यही जा सही बात बा हाला कम रहे बोलचारी ज्यादा रहे चलिए चिंता महतो जी वाह वाह खूब वो है तो चाहत नहीं है खीरवा के बोलाई बाबा देवता पे खाई जल्दी से जल के रहो उसूरी में आई धन बानी है के कर्ज करता लोग हमारे सबके भैया ए गांव के माता बहन ए गांव के भाई लोग पूजा तो हमने बहुत जगह देखा तने चिट्ठी आ गई लेकिन इतना एकता देखी कितना नीक अष्टजाम भइल, कितना शांति से ये प्रोग्राम होता। सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि जिनका राशन कार्ड में नाम नहीं है अपने प्रखंड कार्यालय में जाकर संपर्क करें। पुराने राशन कार्ड में नए नाम जोड़ा जा रहा है।
बिहाने से बिहाने से माने काल्हे से। आ एगो और आवश्यक सूचना बा, जितना लोग है माइक में अपन नाम नहीं बोलवाबो, हाँ मात्र 10 रुपया 5 रुपया जितना जुड़े आके बोलवा ली, अपन नाम सुधरवा ली। 20 बोले के 80 को वापस कर दी। मिला जुला के कोई ठीक बा ए भैया जी। चलिए एकदम खूब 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 बढ़िया। बंदना एकदम, बंदना में कोनो डिस्टर्ब ना करे के नहीं। समय हमारा हाथ में बा, देखी समय है हमारा हाथ में बा, देखी समय अपना हाथ में हम लेके चली बा, हमारा हाथ में समय अभी है। वंदना में टाइम ना देखल जाला। गणेश जी के वंदना समाप्त भइल। अब चलते चलते हमने के माई के दरबार में आइल बन सती माई के एगो वंदना बा कि प्रेम से बोली सती मैया की। अरे वाले सब दोनों हाथ उठा के जयकार बोली सती माई के नाम पर। दोनों हाथ उठा के जयकार बोले के बाकी गांव के दुख दर्द दूसरा क्षेत्र में चल जा। प्रेम से बोली सती की मैया की। ना भाई प्याजी ना भाई भाई कौन दम गई का विचार बा? अब विचार बा के 2 टेलर माटी गिरवा के रोला चलवा दिया। सब लोग हाथ उठावे। ये हाथ जानता नहीं काहे खातिर बनावल बा? काहे खातिर? ये खाली फटा फटी करे खातिर नहीं खवाना। हां ये हाथवा के सबसे बड़ा का काम जानता नहीं कौन सी बा? ये भगवान के दरबार में और जब जयकार बोले में जब दोनों हाथ आकाश के तरफ करे तो हाथ में वो गलत रेखा हुई वो शुद्ध हो जाई। ये बात केहू बतावेला। पंडित जी से अपन हाथ ना देखाओ जाला ना, पीछे से पहले पैसा ले ली। कविंदर राय ड्राइवर हमारे भाई के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद है। अरे कई टेलर माटी गिरल हो? कुछ नहीं, कई टेलर गिरल है माटी आज दिन भर भरते बड़ो। अरे जहाँ जहाँ खाल बा सब भर दो। कहियो करा है कि नहीं भर? ए महाराज तो सब लोग बा निशु ड्राइवर दिवाकर खलासी। देखी तो ईमेल हो ए हावड़ा ओवर ब्रिज होके जाले। अब चली सब लोग हाथ उठा के जयकार बोले के बा। प्रेम से बोली सती मैया की। देखी तो एगो सती मैया पर हम गीत गाओ तनी माई के दरबार में भैया कि जकरा फकीर पकैलो किस्मत दिहलू चमकाई तनी हमर पफेरी द नजरिया हे उसूरी के साथी माई। सती मैया की। रेडी 1 2 3 4।
सीताहरण के पापा जी के तरफ से आई, अनेक रुपया आई, जकर तो पूजा समिति के तरफ से हजारों हजार रुपया का आशीर्वाद आई। एगो भैया का नाम बताऊनी हम, अर्जुन भैया। देखी अर्जुन महतो जी, ए जी नाम जितना निक निक बानो उतना निक निक कामो बा। हम सती माई से प्रार्थना करब कि हे सती माई अरे अपन दया दृष्टि हमरा पूरा भाई लोग के ऊपर बना के रखी और ऐसा कृपा करी कि जी के लोग बहुत तरक्की करो। अभी है कि जहिया से आइलू ए मैया ए धरती पर भइल बा धाम हो। जब से सृष्टि भइल बा तब से मैया के जी स्थान बा, लेकिन पहलका बार अष्टजाम भइल बा, आज जी साँचों के धाम भइल बा। तो जहिया से आइलू ए मैया ए धरती पर भइल बा धाम हो। जितना लोग मानो सब लोग दिल के बड़का बा, लेकिन निर्धन बा तनी धन बढ़ा दे तू। निर्धन भगतन के घरवा धन दे तू बरसाई, निर्धन भगतन के घरवा धन दे तू